मिली जुली वोट देले। चला चला बहिन वोट देले, छाप में मिली जुली वोट देले। आने वाला 8 जुलाई 2023 के पश्चिम बंगाल में त्रिस्तरीय पंचायत चुनाव आहे। सबे दल कर अगुआ मने आपन अपन दल कर उम्मीदवार मन के जिताई कर लागिन चुनाव प्रचार में आहाय। एहे बीच में अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद माल ब्लॉक कर सदस्य मन भी ई बेर निर्दलीय उम्मीदवार मन के जिताई कर लागिन जोरदार से प्रचार प्रसार में आहाय। परिषद को डामडिम कर समिति निर्दलीय उम्मीदवार रीना बारा, रंगामाटी उम्मीदवार अगस्तुस केरकेटा, पंचायत उम्मीदवार अनुप लाकड़ा, श्रीमती फिरदा तिग्गा, रजत उरांव, रेशमा तिर्की आदि मनकर चुनाव प्रचार में लागल हैं। रजत भाई कर जे छाप और चीन है से हमरे कर जे हमरे हार जोतीना, खेत के हार जोतीना, ओहे हार कर चिन्ह है जेकर में हमरे के वोट दे के ई बेकार त्रिस्तरीय पंचायत चुनाव में और ये हार कर छाप में भारी से भारी संख्या में वोट दे के हमने का रजत भाई के जिताएगा है। काले की हमरे कर बार धुआ कर उन्नति कर लेकिन जे आज तक हमरे कर जे लेके उन्नति होए चाहिए पंचायती राज हमरे कर 25 से 30 साल हो गला हमरे कर हमिन कर बार धुआ वासी मन के अपन आदिवासी कर जय जोहार और जय आदिवासी जनावना, जय जोहार जय आदिवासी। तो यहाँ कर सब निवासी मन के वो एक बात बताए देवे चाहो कि हमिन कर यहाँ इतना साल से टीएमसी राज करते अलग हमिन देखिला इकान में का हमार उन्नति होला नहीं होला, खाली बड़े बड़े नेता मन उन्नति कर रहे, अपन घर पूरा बड़े बड़े बना है, अपन गाड़ी घोड़ा किन है, ये हमार उन्नति लाके नहीं राजनीति ना लाके हमिन के राजनीति हमिन के कुछ फायदा नहीं देवी। हमिन के अगर हमारे गांव का डेवलप कर लाके कुछ करे के हमिन का छोड़ फुटा कर भैसा बना के तो अपन आदिवासी विकास परिषद के हमिन के लाने पड़ी, एहे लाने पड़ी कि हमिन का छोड़ फुटा मन अगर कोनो नौकरी पावे चाहे ना तो वो नौकरी भी मन पावे नहीं सकबन, एहे नहीं सकबन कि टीएमसी सरकार आने वाला दिन में कोनो भी नौकरी में कर एग्जाम दे होएला सेकंड में हिंदी भाषा के हटाए दे है। काले हटाला एले हटाए कि उ आदिवासी मन सिर्फ बगान में बंधाए करा बन कह के तो का हमिन आदिवासी खाली बगान में बंधाए कर हो का हमिन बुढ़बा के की का? अरे हमियों का भूतिया है, हमियों भी जानीला कि कौन रास्ता में जा तो हमिन कर उन्नति हुई। से लावा भाई बहन मन मैं तुइन से आज निवेदन करो ना कि आने वाला पंचायत चुनाव में हर छात्र में मौके वोट दे के जितावा। और मैं तुइन से एक कहना कि ये विकास परिषद के लाने कर बाद में हम इनकर गांव का सिर्फ नहीं, हम इनकर घर का सिर्फ नहीं, साथ ही साथ हम इनका छुआ फुटा कर भाई से भी उजाला हुई। किस तरह से हुई वो तो इनको बता दे चाहो काला की हम इनकर दिन ब दिन देखे के मिलेला कि आदिवासी का संगठन पिछड़ते जाते, एहले पिछड़ते कि हम राजनीति दाल कर हिने उन्हें फटे जाती। क्या कहे ना टीएमसी में ये है वो है का देवेल ई देवेल ऊ देवेल, अरे बाबा मैं पूछो ना टीएमसी का जय सरकार है जय ममता बनर्जी है वो कहेला लक्ष्मी भंडार दो थे, वो कहेला ई दो थे। अरे बाबा सबसे बड़का बात तो मोर तो के मोर कीमती भाग दलो से तो तो सीट सीट में बैठी और वह सीट कर फायदा उठाती और उस सीट कर हम इनके साथ ढंग से कोनो देख नहीं सका थी तो दलाल मन के हम इनकर आदिवासी मन के ठगे के भेजो फीस तो दलाल मन हम इनके ठगा था, हमारा आदिवासी मन के ठगो था काहे ना ई टीवी ऊ टीवी। अरे बाबा मैं पूछो ना, अरे हम इनकर वोट का कोनो कीमत ना के जे ऊपर लगिन हम इनके तुम ठगबा और हम इन तुम इनकर बात में ठगाते जाओ। हम इन एखन जाई चाही हमारा आदिवासी मन एखन जाई चाहन हम इनके अगर कोनो पावे थे तो एकमात्र अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद है जे हमारे गांव का उन्नति लानी, जे हमारे छोड़ा फूटा कर उन्नति लानी और साथ ही साथ हमिन कर जे आने वाला भविष्य हुई वो भी ठीक हुई।